देवता प्राणो महामनः अनुप्राणन्दिय प्राणा प्राणान्तं द्रविजन्तो आपणान्ति आपणं पाजानि नरदेवायुवागता प्राणेन चित्ताचोदत्तन्धरजायते प्रभो दीपास्तौदय तत्त्वप्राङ् मोहेर्विद्यतः मुखतालुर्विद्यजा जिह्वायादतोपजायते ततो नानारसो यज्ञे जिह्वायायोधिगम्यते विवर्क्षोमुखतो रोगहणिर्गाय विभाजित जनैवैतसोतीरं निधस्तामजायतः नासिके ओम नासिके नासिके नीरभद्यो नो दुवायाति न भस्पतिः तत्र वायुर्गन्धः घ्राणो न भतयज्ञतः विलात्मा ते निरालात्मा न तिष्ठ्या निर्भिन्ने खिन्ने तत्र हे ज्योते चतुर्ग्रहा बुद्धिमानार्भिः चित्तीकरणो नाना ग्रहाति कर्षयात् को वारतु आदानमुत्से संजिगे से यामादो रुहातं तिक्तमं प्रजाप्तं क्रियते जिभिः जिभिः विद्यते तस्य प्रजावत्तं सुवर्यः निजवर्धन नामजाहर जमदिरुपाजातो मन्नत संकल्पकामी वच सत्कर्मजामादिवो भोजात्वादेवः गुणात्मकर्मण इंद्रियाणि भूतादि प्रभवा गुणामनद्रवा विमुक्ताता बुद्धिरूपानिवाता एतद्भागवतो रूपं अर्थोलक्ष्य व्याहतः नद्याद्विज विरजन हृदयत्याप्रतापं च दुःखं च निर्वेशादिरात्महम् अणिमादीन विद्यन्ते नित्यं कामङ्गमानसपरं रोमिने भगवद्रूपे मायायेण वर्तते उभे अपि गृह्णन्ति माया निर्णयपि दिदः पुरावाच्यताय भगवान् ब्रह्मरूपात्रिगतः नामकर्म रूपादि धत्ते सकर्मकर्मणां प्रजाने प्रजापुत्रेण देवान् च पुत्रेण पृथक् पृथक् गन्धर्वात्याभिः असुरगृहीतान्